अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। दुनु लटकल बा तोहर पपीता नियन, दुनु लटकल बा तोहर पपीता नियन। ढोरी खाल बाटे तोहर के बीता नियन, दुनु लटकल बा तोहर पपीता नियन, दुनु लटकल बा तोहर पपीता नियन। वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। झुला पला गेला उ बड़ा गुल गुल हो, नीचवा हो गइल बाटे हवाड़ा के फूल हो। झुला पला गेला उ बड़ा गुल गुल हो, नीचवा हो गइल बाटे हवाड़ा के फूल हो। बात बोलेलू त लागेला मीठा नियन, दुनु लटकल बा तोहर पपीता नियन, दुनु लटकल बा तोहर पपीता नियन। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। आहिरे दादा निर्मल जोगे से परदेसी पिया के खोटे गइले ते जाने के तना जाना के। गौरव विकास परदेसी पिया के खोटे गइले ते जाने के तना जाना के। कॉमेडी बाबा लागे चिरई दानियन, दुनु लटकल बा तोहर पपीता नियन, दुनु